जय जोहार संगवारी हो, राम राम। मोर ब्लॉग में आप सबो झन के स्वागत हे। तो मैं हूँ अभी अपन चाची घर के बाड़ी में। तो अब आज हरे कमरछठ, त कमरछठ में का का करथे मोर दाई मन ह, आप मन ला देखात हूँ मैं ह। ये बाड़ी में सब हे मन ला तोड़ डरे हवे भाजी मन ला, भाजी मन ला तोड़ डरे हवे। त कइसे करथे, कई ठन भाजी कइसे मिलाथे, वो मन ला आप सब झन ला देखात हूँ मैं ह। अउ चाची मन से मिलवात हूँ मैं ह। चल देखो संगवारी हो, एकर मुँह फूल के घोघो कसन। रे, एती देख तो। लेगत नहीं है दादा। लेगत नहीं है दादा, ऐसे के ओकर दादा वहाँ खड़े हवे, बात दे रहन कोंटा में। अबे घूमे जाहूँ के परान ला दे दे हवे। खा पी ले हवे, नाश्ता बन गया हवे, खा डरे हवे, तभो ले घूमे जाहूँ कहाथे। घुमा घुमा के टकराहा कर डरे हे। देख, नहीं देख, नहीं देख। ओए। रिसा है, देखो लगा। तो देख रहा, नहीं लगा। देखो संगवारी हो, एकर मुँह कैसे फूल के घोघ घोघ ले। ओए। संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताहूँ कि आज कमरछठ हरे, त हमर चाची बताही कि का का भाजी हरे, ऐसे कहिके। त देखो। ए चेज भाजी है संगवारी। ए चेज भाजी हरे संगवारी हो, देखो। अब ए मन ह बता, ए का का भाजी? बरबट्टी भाजी है। बरबट्टी भाजी, अउ? जरी भाजी है। अउ एहा? एहा खट्टा भाजी है। खट्टा भाजी, एहा अमारी भाजी है। अब एहा खेत मन में गजरा भाजी कहिथे संगवारी हो, अउ घर डहान। गजरा भाजी अलग होथे। हाँ, ए कांदा भाजी है, अब एहा, ए लाल चेच हरे। अउ सब ला मिला के बिना तेल में रांधही। अब हमर दाई मन वही खाही। मिर्चा। अब मिर्चा ही दे में हवे। संगवारी हो, मैं सोचत मिर्चा नहीं मिले, अंग्रेजी मिर्चा मिलथे, यही डारथे। अब एमन ला सब ला बिना तेल में रांधथे, पानी में डबका डबका के, तभो ले मिठाथे। अउ एहे पछर छाउर रांधही, अउ खीर वीर भी बनाथे। हमर घर खीर बनाथे। हमर घर चाची काकी घर खीर बनाही। हमर दाई तलक टोरे लागत हे, तहूँ उपास हस का दाई? हैं? हमर दाई अभी ए साल नहीं हवे, अभी थोकन सियाना हो गए। सियाना हो गए त नहीं रहा है। हमर काकी मन रथे अभी जवान है, तेकर से तन। हमर दीदी अंग्रेजी मिर्चा टोरे बर गे रिहिस हवय। ए दे, ए लाहे। ऐसने रहिथे अंग्रेजी मिर्चा, नान नान बुचकू बुचकू। अब्बड़ चुटपुर रथे, हाँ। झल्ला जाबे। झल्ला जाबे, कहाथे खाबे ते। त संगवारी हो, अभी धीरे धीरे तोड़त हवे, फिर रांधही त देखाथन आप मन ला कैसे चुरथे या बिना तेल में तेल ला। त संगवारी हो, देखा वही दे लाई ल चुरत हवे दे भगा भग। ये दे डालत हे सब में नान कटोरी में। कटोरी नहीं है, दोना ही है। दोना में। जेला बनाया जाथे पत्ता से, का पत्ता रे हा? महुआ पत्ता ना? हाँ, महुआ पत्ता कहिथे। महुआ पत्ता से बनाथे का? महुआ पत्ता रे हा, तेला आथे देबर, त शेयर शेयर करके देथे, त फिर पत्ता मन ला देथे, अउ एकर एक डारा वाला मन ला तलक देथे। हाँ, भाजी। मिर्चा लाल लाल भूरा हो गया संगवारी हो, रखाए रखाए। अब नून में ना हे करनी हे, लाई घुसर गई। चल, तिसिया रखे। अउ एदे, एदे हवे महुआ, आप मन ला देखात हवं मैं ह महुआ। महुआ खाता हूँ। मैं नहीं खाऊँ, लेकिन महुआ का बनथे आप मन जानत हो, कमेंट जानत हो, कमेंट में बताओ, मैं बताहूँ। अउ ए आर्ट ला मोर भाई करे हवय, दे दो, एला मोर भाई लगाए हवय मोर में, आ लगात हवय सके के। अउ का करना, एमा ए कहा रे लाई, लाई के बदला ए देला दे हवय, मतलब अब इहाँ के ना बड़ी माँ बेचथे लाई, तो फिर जतका कन धान दिस, लाई दिस, ततका कन धान देथे, ऐसे कि कहात हवय, तो एतका कन धान मिले हवय। अब कैसे करही बड़ी माँ, तेला वही जानही। अब एती भरत हवय। अब एकर कनी चना हे, अब एला मिंझरा कहिथे। चना हे। चना, तिंवरा, मसूर, अउ महुआ, गहूं, छह प्रकार के। अबे नान चना नरियर। यहू अपन दाई कर दर्शन पूजा करे जाहूं के मुंह हाथ गोड़ में लगा रहे वही महू ला। ए देखो, ये महू यहू लगा रहे, हाथ में भी लगाए का। हाथ में मेहंदी पड़ा लेकिन नहीं दिखत हवय। चल अब उठा। मोर दीदी नीचे पूजा करे बर तब बोले है जोरत हवय जोरन ला अपन। तो का करती? यही कहिथे चाची जोरे बर। त संगवारी हो, पूजा सामान जोरा गे, हमर चाची एद महू ल लगाथे। हमर चाची के बिछिया ल देखो, एक नंबर दिखत डिजाइन, हाँ, कॉलेज वाले से लागत हवय। ले हस ना कॉलेज बर? कॉलेज वाले हो, हाँ, ई देख, नवा डिजाइन के हरे बिछिया एकर, एकर साटी। पुराना डिजाइन। अच्छा दिखत हवय वो। नान रे हाँ। ए दे, वो लगाए जात हवय। हमें हाथ में लगाए हन, ए दे, कैसे दिखत हे बताओ। अब पूजा करे जाही। बेचारी रो डरिस। रो डरिस का संगवारी हो, देख मोर आँखी आंसू नहीं निकलत हे। पूरा चपट गे मोर चपटी बहिनिया। संगवारी हो, देखा, ये पछर चाउर के खीर हमन के, का बोलथे एला? खीर। ये पछर चाउर के खीर बन गे हवय। अउ एती ना चाची ह शाम कन खाहूँ, मतलब शाम कन पीपी के दूध हवय। अउ हवे ये डहान बिना तेल वाले ए हे भाजी, जेला छह ठन भाजी करके हम देखाओ संगवारी हो, आप मन देखे हो। त एह छह ठन भाजी, मतलब छह प्रकार के भाजी मिलके बने हवे। तेला सिर्फ मिर्चा में डाल बस के, अंग्रेजी मिर्चा, वो भी अंग्रेजी मिर्चा डाल के सिर्फ भूंजे बस हवे, अउ बिना तेल के। ठीक है संगवारी हो, त अभी पूजा वूजा करे बर जाही, त आप मन ला देखाथों मैं, हाँ, ओती बैठे हवे वही दे, त देखाथों पूजा करे जाही तेन ला संगवारी हो। त संगवारी हो, हमर दाई मन सम्हर के, कहाँ रे, नहीं दिखत हे, सम्हर के जावत हवे, इधर, एहे कमरछठ पूजा करे बर नहीं दिखत हवे वो। आही दे, कैसे दिखत बताहू, एदे हरे मोर दाई। कौन जाने को कहूँ, जब बहू चली जाएगी तब मेरा काम बन जाएगा। बाद में बहू को कोई बहाना बना दूंगा, यह विचार राजा को उचित लगता है और वह बहू के पास जाकर कहता है, बहू, अभी तुम्हारे मायके से खबर आई है कि तुम्हारी माँ बहुत बीमार है। तुमको देखना चाहती है, तुम अपनी माँ को देखने चली जाओ, पोते को मेरे पास छोड़ जाओ। तो पूजा करके आ गए हवे। त घर आके पूजा करे संगवारी हो, तबे ले भौजी पूजा करत हवे इधर। बाबू, नारियल किसने फोड़ा? बुआ ने। बुआ ने फोड़ा? हाँ। तूने नहीं फोड़ा? नहीं। नहीं फोड़ा? दोनों हाथ से ऐसे सारे फोड़ा। ये पूजा करे संगवारी हो, देखा वे दे। कमरछठ। चला, बाबू को मार पड़ेगा। बाबू को मार पड़ेगा। जा, अपना पीठ देखा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। हो गया। अब जाके घर में हे खाही, ओकर बाद गाय मन ला दिही। अब आधा कॉलेज ले। अरे हो, हमर दाई ह पूजा करत रहिस, सबे हम खाए बर बैठे हवय दे। अब एला बांटे बर जाना हे बाहिर में, मतलब एहे मन खाथे कथे गाय वाय मन ह, त मैं दे रख के आत हवं मतलब। तो संगवारी हो, एरे कोदइला चावल अउ मिक्स वाले भाजी। त हमन अभी एला डालथन, रखथन, ए जगह रखथन, एला गाय वाय मन आके खाही। ए दे, अउ उसने ही सब ला हमन एक एक करके अलग-अलग जगह में रखबो, जे हवय ये मेरा, ए दे। जय जोहार संगवारी हो, राम राम। जैसे कि मैं आप मन ला देखाऊँ कि मैं अभी कमरछठ हे के बांटे हवं मन ला, जे बांटथे हो सब ला, तो मैं ह ना ठंडा करके आगे हूँ, सब ला ठंडा करथे तालाब में, जरूरी है ठंडा करना। तो ठंडा करके आगे मैं संगवारी, काबर कि मोला नहीं देखाऊँ, जल्दी चली गे हूँ, साइकिल में गे हूँ ओकर कारण। तो ब्लॉग ला यहीं पास एंड करथे संगवारी हो। तो अगर मोर ब्लॉग में नवा हो तो लाइक, शेयर, कमेंट सब करू, अउ नवा हो तो सब्सक्राइब जरूर करू। तो मिलथन अगले ब्लॉग में संगवारी हो, बाय बाय।